चली आई पति पत्नी के भावा, पति प्रदेश में बाड़े, बिरहन घर पे बाड़ी, आऊ ना कोनो फोन करते रहे ना चिट्ठी भेजते रहे। मेहरुआ कागज से अपन संदेश भेजत या कहत या का कि चौकट पे बैठी के रहिया निहारी, कुहकतहिया पिया पिया पुकारी, कौन चूक हो गईले हमसे हो, बलम से बलम से बलम से हाँ जाए कागा कही हो तू सजन से, बलम से बलम से बलम से हाँ जाए कागा कही हो तू सजन से। चौकट पे बैठ के रहिया निहारी, कुहकतहिया पिया पिया पुकारी, कौन चूक हो गईले हमसे हो, बलम से बलम से बलम से हाँ जाए कागा कही हो तू सजन से। बलम से बलम से बलम से हो जाए कागा कही हो तू सजन से। अरे जी अब मेहरुआ कहतिया का बिखरल बकेश भइल पगली के भेष हो, कवना करन पिया दिहल कलेश हो, हाँ बिखरल बकेश भइल पगली के भेष हो, कवना करन पिया दिहल कलेश हो, पिया बिनु घरवा में भइल बिरहिनिया, पिया बिनु घरवा में भइल बिरहिनिया, जाके बात कही हो सनम से हो, बलम से बलम से बलम से हाँ
जाए काका कही तू सजन से। हाँ सनम से सनम से सनम से हाँ जाए काका कही तू सजन से। और मेरा रुआ कहतिया बिंदिया बाली चूड़ी लहठी सोरहो सिंगार हो रजऊ के बिना काका सब बेकार हो। बिंदिया बाली चूड़ी लहठी सोरहो सिंगार हो रजऊ के बिना काका सब बेकार हो। असरा धरा के उता बोले पराई हाँ असरा धरा के उता बोले पराई बनहैती नेह के बंधन से ओ बलम से बलम से बलम से हाँ जाए काका कही तू सजन से। अरे दिया गाना के अंतिम भाव में मेहरारू कहा तरीका पाखी जाती रहित तो उड़ के हम जईती पिया न बोल के खोज के लियईती। हाँ पाख जाती रहित तो उड़ के हम जईती पिया न बोल के खोज के लियईती। मोड़ले तबू हम रजुआ दवारावा हाँ मोड़ले तबू हम रजुआ दवारावा निकले ना परान मोरा तन से हो बलम से बलम से बलम से हाँ जाए काका कही तू सजन से। बलम से बलम से बलम से हाँ
जाए काका कही तू सजन से।